झाड़ू लगावत रहनी तले ले ईटा चलावे लगल लो हमार जाके सारा तूर दिल सब लेके दुकान के भाग गइल सामान। तब हमनी के काहे कती झगड़ा भइलो? हइये जोरे लगल लो केकरा से झगड़ा भइलो? हमने से। माने के नाम के नहीं के? सुनैना देवी राहुल नाम होने के जिरजोधन राजू भीम मनी तेरे वाले तो पुरान झगड़ा और वो आपसी विवाद भी बोले के केस फौजदारी भी बोल यही के चलते नु मर्द के लोग के हमारा तीनों मर्द के मन जैसे हमरो पति के हमरा भसुर दोनों जना के अपना बेटी के ले जाके थाना में आ रेप के केस लिखवा के आ ओकरा बाद वो लोग के जेल कर देले बालो। ओकरा बाद हमनी के घर में हमनी के प्रति बेइज्जत करे खातिर ढुकत लो मारत लो लाठी डंटा ईटा चलावत लो ताला मार दे लो भीतर से हो रहा से ढुक गइल हलो। हमनी के कमाड़ी में बंद करनी तब पुलिस के लगे फोन करनी है जा एक आदमी के बाहर से भेजनी है जा तब पुलिस आइल है तो हमनी के रक्षा कैलस है। ईटा चला वाला के पूरा हमनी के घर में मर्दाना नहीं खिलो कोनो आदमी आ ओकरा बस हम के महिला बानी जा लड़की लड़की वालो 5-6 जनी आ ओकरा बस सब लड़की लो पर एथी करे खातिर मारे खातिर पहुंच गरल पूरा ईटा चलावल हलो मारल हलो पीटल हलो चोट लागल हटे लइकनी लोग के ऊपर। BA, BCom, BSc, MA, MCom करें विश्व की सबसे बड़ी यूनिवर्सिटी इग्नू से। सॉल्व असाइनमेंट्स और गाइड बुक्स प्राप्त करें। संपर्क करें महाकाल कंप्यूटर्स DAV PG कॉलेज के पास पंच मंदिरा मोड़ से दाहिने सिवान। निकोरिया मासिक अनियमितताएं, बच्चेदानी में गांठ, बच्चेदानी बाहर निकालना और डिलीवरी से जुड़ी हर समस्याओं के लिए आज ही आए डॉक्टर वंदना कुमारी के पास। पता है डॉक्टर रामाजी चौधरी से 100 कदम पूरब, डॉक्टर कॉलोनी सिवानी। अधिक जानकारी के लिए नीचे दिए गए नंबर पर कॉल करें। नमस्कार प्रणाम गुड़ तनी हम राजा तनी मैच बॉक्स अभी हम बानी सीवान जिला के दक्षिणांचल में स्थित संभवतः तियाय पंचायत है संभवतः। अभी एजा एगो हम मोहल्ला में बानी पीछे भगवानपुर पड़ेला जो कुसारा पंचायत पड़ेला। प्रशासन के लोग जब बिल्कुल परेशान हो गई बा वजह का बा कि आम आदमी प्रशासन के नाक के चना चबवा दिले बा। आखिर प्रशासन करोगा, प्रशासन भी तो भगवान ना हो। प्रशासन के लगे भी नीतीश कुमार जी जगह पलटा पलटी करतनी हवाई जहाज दिले नहीं खी वहाँ के हेलीकॉप्टर से घूमे नहीं दिले नहीं कि लोग के धो ले। लेकिन लोग के मन से डर एक तरह से खत्म हो गई बा कि पीछे रुआ देख सकता नहीं भावली जमीन के लेके लड़ाई चलता। तो कहीं ना कहीं सुबह में जितना अंचला अधिकारी बा लोग जितना झगड़ा विवाद के वजह बा लगातार हम बतावे नहीं कि अंचला अधिकारी के ही कमी है। दुर्भाग्य से ही अंचला अधिकारी उनके क्षेत्र है जरा ऊपर हम FIR कैले रहनी हम विवादित बनी। लेकिन ये अंचला अधिकारी संभवतः आंध्र प्रखंड है आ पीछे देखी भावली जमीन के लेकर लड़ाई चलता। ये जद्दोजहद में सरकारी लोग परेशान होता, आम आदमी परेशान होता। सरकारी लोग सुबह से ही लगातार एजा कैंप कैले बा। देखा दो कैंप में सुबह से ही प्रशासन बिल्कुल कैंप कैले बिया। प्रशासन कोनो बड़ा घटना ना हो बड़ा घटना के बचाव खातिर लगातार सुबह से कैंप कैल बा। लेकिन ओकरा बावजूद भी कुछ मन बढ़ुआ लोग होला जेकर लोग के मन बढ़ल बा आ जौना के वजह से रोज मारपीट के विवाद होता। का मामला बा चाची? मामला ये बा कि ईटा आगे आके जोड़त तनी लो ओकरा बाद से आके हमार केकर जमीन हो? ई जमीन सरकार के तो सरकार तो खाली करा दे। हमारे घर के सामने बात हमरा खाली करावे का हमरा अधिकार बाटे कि मतलब तो काहे ने किलो छोड़ दे सरकार की जमीन के छोड़ दी लोग। तो मतलब हमरा सामने बात सब के सामने जब बात हमरो सामने बात हमरे नु भई हां हमका रास्ता है आगे हटे जब जगह सारा लोग के सामने बा ओंगा हमनियो के सामने होके के चाही हैं आ सबके सामने आगे कहती हो को हमरे घर के एती सारा करकट तूर के घर में ईटा चला वाला के पूरा हमनी के घर में मर्दाना नहीं खिलो कोनो आदमी आ ओकरा बस हम के महिला बानी जा लड़की लड़की वालो 5-6 जनी आ ओकरा बस सब लड़की लो पर एथी करे खातिर मारे खातिर पहुंच गरल पूरा ईटा चलावल हलो मारल हलो पीटल हलो चोट लागल हटे लइकनी लोग के ऊपर आ ओकरा बाद से पूरा बरियारी करता लो हाँ सामान लेके गइल बालो चोरी कैले बालो बक्सा पेटी तूर ओर के आ चैन ओन खींचले बालो आ ओकरा बाद से थी पेटी में से 20,000 पेटा पेटी के बात नहीं के बात जमीनी विवाद के एकरा के वाला घुमाई मत जमीनी विवाद हो। जमीनी विवाद में जो हमरा सेकंड पक्ष के भी हम बात सुने के प्रयास करें सेकंड पक्ष से भी हम जाने के चाहें तो ये काहे खातिर विवाद चलता? यही जेती खातिर चलत बाटे आगे जमीन खातिर चलत बाटे कब्जा करे खातिर। हाँ कब्जा करे खातिर आ बरियारी लिया के जब मंदिर का स्थापना करत रहन कि हम हमार हटे
मंदिर के कब्जा मंदिर कौन बा अपन कब्जा दिखावे के चाहता लो। हां दिखावे के चाहता लो, कब्जा बरियारी करता लो। जब जंग हमरा ये आनी आई चाहिए कि हमरा सबके सामने बा, हमरो सामने होके के चाहिए। देखिए रोज सामने हम दिखाओ तनी स्पष्ट वीडियो में दिखाओ तनी लोग के कि कैसे एजा कब्जा के खेल चलता। ई पीछे जमीन बा, ई संभवतः कोनो जुड़ाई भेल भगवान के पूजा पाठ के भी बात करी जाता। सेकंड पक्ष से भी हम बात करेंगे चाहे, मगर सेकंड पक्ष के भी लोग के बात करे के इच्छा बात मैच बॉक्स से सामने आ सकता है। जानते नहीं मैच बॉक्स दोनों पक्ष के बात रखेला, लेकिन वो पीछे देख ली स्पष्ट कि ई स्थान संभवतः ई घर है। मुखिया जी है घर घर है, दुआर हवे, दुआर है। अच्छा दुआर है, ये घर है। हां, ई घर हवे। का विवाद बा? विवाद पहले से पंचायत में हम कह रहे जमीन एक्चुअल घर मजरूआ जमीन है। एकरा में हमनी के पंचायत भी करी जा, तो पंचायत में कहनी जा कि तुम लोग दोनों पक्ष अपना अपना घर के सामने सामने से जमीन तू अपना क्यों रख लो। इता एक्चुअल तो गवर्नमेंट के जमीन हो। इसमें प्रशासन से भी बहुत मदद लेल गई। ओकरा बाद कहल गई कि वजह से रउआ अपना अपना जमीन के सामने सामने से ले ली, अपना अपना के रउआ सब रही, विवाद खत्म करे के कोई कोशिश कर गई। लेकिन फिर भी उ लोग जौन पक्ष बावे, ई लोग बिजनेसमैन हो, देखते बनी कि परिवार में केहू जा बा ना, खाली औरत लोग ही बावे। आ ओकरा बाद जबरदस्ती बार बार ई लोग कर रहल बा। आ कर के देखी कि सब जमीन कब्जा करे के कोशिश कैले बा लो। आ कर के ओकरा बाद हमनी के रिश्तेदार हो जा, हमनी के जब खबर गई हवे कि घर में ढुक के आ सामान काढ़ लेहल गई, सारा बेटी बहन के मारल पीटल गई, जन की प्रशासन भी सामने देखल, प्रशासन भी आके सब कुछ देखल हो। आ जान में सामान लोग के लाखों के सामान काट लियल बा, दरवाजा जाके देख लिया तोड़ दिहल बा, चौकी तोड़ दिहल बा, पलंग तोड़ दिहल बा, भैंस के मार के ओकरा बाद भैंस भी खोल लिहल हलो जबर दिन दहाड़े। अब एकरा के रुआ बताएं कि का कहल जाए, दिन दहाड़े हे तरह के अत्याचार होके तो एकरा के का कहल जाए। ई तो रुआ सब के प्रशासन के देखे के बा। बिल्कुल हमनी के देखे के बाद देखे वाली बात हमनी के देखत भी बानी जा। लेकिन हम बार बार कहते नहीं सेकंड पक्ष भी अपन बात रख आई हूँ। हम क्षति दिखाओ तनी जौन भइल बा जा, ई संभवतः करकट वगैरह भी टूटल बा। देख सकते लोग पूरा तूर फाड़ कर गया बा। माने मन से कहल जा सकता कि प्रशासन के खौफ, प्रशासन के खौफ मन से हट गई बा। दूसरा चीज कि घर के बात करी जाता तो घर है बिल्कुल देख सकता नहीं, पत्थर भी चलल बा। प्रशासन तो अपन कैंप कैले भी, प्रशासन के का दोष बा? ई घर बा, ई सारा चीज बावे, सारा सामान दुकान में सब तोड़ ताड़ गइल बा। हां चल ई छोटा सा दुकान बा, दुकान के बाद सब सामान तुरल गइल बा, कई सारा चीज बा, कई सारे बात बा। ये जाके महिला लोग से भी हमने के जाने पड़े जा अंदर सारा तोड़ल गइल बा। जी जी द्वार पर आगे चल के देखी कि ईटा कितना बरसात होइल बा, ईटा के चली हमने के हर एक पहलू मैच बॉक्स के टीम हर एक पहलू दिखावला। छतों पर देख लीलो चल के का भइल चाची? हम दुकान खोल के सबेर में अपन दुकान खोल के अब झाड़ू लगावत रहनी है, तले ले ईटा चलावे लगल हलो, हमार जाके सारा तूर देलो, सब लेके दुकान के भाग गइल हलो सामान। तब हमनी के काहे कति झगड़ा भइल? ये जोरे लगल हलो, केकरा से झगड़ा भइल? हमने से। माने के नाम के नहीं के? सुनैना देवी, राहुल नाम ओने के जिरजोधन, राजू, भीम, मनी। तेरे वाले तो पुरान झगड़ा और वो आपसी विवाद भी भइल, पहले केस फौजदारी भी भइल बा। यही के चलते नु मर्द के लोग के हमारा तीनों मर्द के मन जैसे हमरो पति के, हमरा भसुर दोनों जना के अपना बेटी के ले जाके थाना में आ रेप के केस लिखवा के आ ओकरा बाद वो लोग के जेल कर देले बालो। ओकरा बाद हमनी के घर में हमनी के प्रति बेइज्जत करे खातिर ढुकत लो, मारत लो, लाठी डंटा ईटा चलावत लो, ताला मार देलो लो, भीतर से हो रहा से ढुक गइल हलो। हमनी के कमाड़ी में बंद गन, तब पुलिस के लगे फोन करनी है जा, एक आदमी के बाहर से भेजनी है जा, तब पुलिस आइल है तो हमनी के रक्षा कैलस है, तब भाग के गइल हलो। हमनी के सब सामान लेके चल गइल बालो, हमार कुछ नहीं खेलो छोड़ ले। हाँ रोलो साजी है ना, चौहान रोलो चौहान है। हाँ चौहान है। अच्छा चौहान है। देखिए ये मामला का बात स्पष्ट सुन सकता नहीं, देख सकता नहीं कि हर पति होती केहू घरे नहीं खे, जेल वालो भीम चौहान, राजू चौहान, मनीष चौहान, जिरजोधन चौहान, सूरज चौहान, ई सब आदमी प्रिंस चौहान, ई सब जना मिल के ई पूरा ईटा चलावल हलो। प्रशासन के आवेदन करनी बेइज्जत करे के भी ढुकल हलो, आगे बेइज्जत करम जा आवेदन दी आइल हटे। तू वाली प्रशासन के बोलौली है जा, नहीं हलो प्रशासन बोलाएगा प्रशासन खड़ा बा। हां प्रशासन खड़ा बानी लो, आ बोलावल गइल, बार बार माना क के जाता नहीं लो, आ बार बार माना क के जाते लो, बार बार एथी घर पर ईटा चलावे लागत लो। तो और जो घर बा चाची
ई कष्टकारी में बाकी हो भाव ले बा कस्कारी में हमके लिखवावल जमीन हटे। लिखवावल जमीन है हाँ, हमके कस्कारी हटे। हाँ, कस्कारी जमीन हटे आ कस्कारी जमीन के आके करकट के पूरा तोड़ देले। रोड भी ना आवे खड़ंजा करे देहलन। हां रोड होई जैसे होने बनल बा होई ई कौन पंचायत के का नाम है? जेजोर पंचायत। जेजोर है। हां, जेजोर पंचायत। राजू मुखिया हुआ हमने मुखिया जी नहीं हो ना नहीं फोन कइला पर नहीं उठावत। मुखिया जी कहीं व्यस्त हो कई सारा चीज हो सकता, लेकिन वो देख सकता नहीं कि कैसे का भइल बा, कैसे का घटना बा। घटना के बाद प्रशासन बिल्कुल कैंप कैले बा। जा कैंप के बाद ये चीज बावे कि देखिए हमनी के हिंदुत्व के हम विरोध ना करे नहीं, लेकिन पूजा पाठ के भी बात कइल जाता। लेकिन केहू के घर के सामने आके घर बनावल, केहू के सामने आके कब्जा के भले सरकारी जमीन हो, कितना जायज बा कितना ना जायज बा ये स्पष्ट देख सकता नहीं। संभवतः ये पोखरा भी है, पोखरा भी संभवतः सरकारी ही हो सकता, एक हम पुष्टि नहीं करत। लेकिन कहीं ना कहीं कहल जा सकता कि समाज में कुछ ऐसा लोग बा जो हमेशा समाज के अशांति फैलावे के चाहता। अशांति फैलाइला के वजह से ही ये तरह के घटना के बार बार अंजाम दिया था। पुलिस के कहीं ना कहीं प्रशासन, नीतीश कुमार जी सुबह के मुख्यमंत्री नौवा बा राज बनल बनी, वहाँ के कहीं ना कहीं कहता नहीं कि प्रशासन के राज बा, तो प्रशासन के बिल्कुल सही राज बा। लेकिन कहीं ना कहीं सारा दोष अंचला अधिकारी लोग के बा। जे जहाँ होगा अंचला अधिकारी, वो अंचला अधिकारी के वजह से ही ये तरह के समस्या सामने आवता। न तो सरकार के जमीन है, सरकार के जमीन खातिर आम आदमी कटता पीटता। दिखा देते नहीं स्पष्ट सामने आई, हम बाहर दिखावे के प्रयास करते नहीं कि एनियो चलना मुखिया जी देखो तनी चारों तरफ बिल्कुल ईटा पत्थर चल बा। ई उडंडा है, संभवतः लाठी टूटल बिया। देख सकते तनी अब आज से तो सरकार के लाठी के साथ छूट गई, लेकिन वो लाठी जरूर चलल बिया। एक घटना के इस चीज के बतावा जाता। दरवाजा देखे टूटल भाई, देखी भाई दरवाजा तोड़ के देखिए, सामान तोड़ के भाई स्पष्ट हुआ। हर चीज देख हर जगह ईटा पत्थर हर जगह चलल बा। आ कहीं ना कहीं वर्चस्व के लड़ाई के बात कहल जाता बट कि हमारा सामने कब्जा कैसे हुई, तो कहीं ना कहीं लोग के मन से दहशत और डर तक खत्म होत दिखता बिहार में। एक बार फिर से दुकान तूर तार देहल तो उठा के लिए नहीं, आई हमार दुकान तूर तार देहल तो उठा के जल्दी आइल। अच्छा ये जीविका के साधन बा। हां और लेके भाग गइल बल। हां आई और लेके गइल बल तो ना देहल चौकी की सब ले गइल बल, सब ले गइल बल। सब काट के दुकान में के कुछ नहीं के दल। गांव में लोग ना रहलो, गांव के लोग केहू नहीं के बोलत, चुपचाप बावे। ये दर दुकान बा जैसे लेके तो उठवा ले। हां उठवा लेम जा। ई बहरी जैसे खेत की ओर त मुंह आदम जवनिए मारल जाई, छोड़ल जाई ना। लड़की जाई हस तो कनी के उठवा लेम जा। ई दहशत के माहौल में ई जिंदगी कटता। ई दहशत के माहौल बनल बा लगातार। रुआ देख सकता नहीं कि दहशत के माहौल बा, ई दहशत के चीज बा, दहशत बनल बा। ओकरा बाद बतावल ई जाता है कि हम लोग धमकी देता नहीं कि उठवा लेम। तो शायद पता होगे के चाहिए कि प्रशासन के राज बा बिहार में। सुबह में नीतीश कुमार के सरकार बा, भले सरकार के हमको से नहीं, लेकिन प्रशासनिक व्यवस्था तो सही बा। कहीं ना कहीं कहल जा सकता कि जे भी एक तरह के लोग बा, मंचला लोग बा, लोग के मन से प्रशासन के खौफ खत्म बा। जौना के जीता जगता उदाहरण आज जजोर पंचायत कौन गाँव भैया? लीलादास के मठी। दिलादास मतलब इतिहास में बाबे जजोर के दिलादास के मठिया हो। आ ओजा के ही रुआ देख सकता नहीं, हर तरह के स्थिति देख सकता नहीं। हम देखिए स्पष्ट वीडियो में देख सकता नहीं, स्पष्ट हुआ वीडियो में देख सकता नहीं कि छत पर भी जाए हो। देख लो कैमरामैन, देखिए देख सकते नहीं स्पष्ट वीडियो में कैसे का बा। छत के भी बात बतावल जाता, हर तरह की बात बतावल जाता जौना के लेके प्रशासन के ऊपर से प्रशासन के जौन ढुनमुन नीति बा, ढुनमुन रवैया बा, वो रवैया के चर्चा करी जा सकता। वो रवैया पर उंगली उठत दिखता। ये देखिए आम आदमी कितना सुरक्षित बा। जब सूबे में सरकार बदलती है वो बिहार के का दशा देख सकता नहीं। ऐसा कि छत पर भी ईटा पत्थर के वार कर गई बा, ईटा पत्थर फेंकल गई बा चारों तरफ। और स्पष्ट वीडियो में हम देखा चाहता नहीं कि वो सामने वाला ही लोकेशन है, यही लोकेशन के लेके विवाद होता है। ये सामने लोकेशन देखी, यही लोकेशन के लेके विवाद होता है। इस जगह देखिए, यही जगह के लेके लगातार विवाद चलता है। विवाद के बाद कितना दिन पहले चाची केस उस भई रहा लोगों में 20 बरस से चलता के जौन क्या बोला जला ओकरा के जौन आरोप लागल रहा परिवार पर। कितना दिन पहले लागल रहा? 1 साल पहले। 1 साल पहले। तो 20 बजे से कोई चीज केस चलेला पहले के चलेला काहे यही झगड़े के। जैसे गढ़ा हटे नु तो दोनों पक्षी के रहला तो कहेला कि हम ले आ हमनी के कहल जाला कि हमनियो के तो में हक बा, आधा आधा भाई हई जात
तो कहेला कि ना देम जाए हमार है खाली बॉल के बरियाई गुंडा उंडा बटोर देला तो लोग ना कहा मछली कुछ नहीं के डला तो ओकरे हक में बा ओकरा बाद कहत रहल कि गेड़ देता नहीं के निकले ना देम देखे कहीं से निकले वाला जगह बा हमनी के वही खातिर शंकर जी के मंदिर बनवल आ एकरा आगे केहू नहीं के जाए वाला हाँ आ उ दौड़त रहलनु कहत रहलनु कि अब बेइज्जत कर देम खाली कमाड़ी खुल गइल त हमनी के ताला में बंद भइनी हो जाए तो प्रशासन आई तो खोल से तमनी के निकलल बानी जा देखिए प्रशासन के बात नहीं कही जा सकता सेम घटना भइल जौना में देवरिया नरसंहार भइल तो कहीं ना कहीं बिहार पुलिस के लोग के सुतल बा बिहार के प्रशासन सुतल बिया अंचलाधिकारी सुतल बरन आ कहीं ना कहीं बड़ा मौका बड़ा वारदात के इंतजार करते रहन इस चीज के जीता जागता उदाहरण ई दिलासा के मठिया जौन गाँव बावे ओजा बावे दिलासा के मठिया ह आ मठिया के स्टीर हुआ देख सकतानी कैसे का बा पीछे टूट फाड़ के नज़ारा बा तो ये वीडियो देखत नहीं हुआ तीजे और वो हम बता दी कि सुबह में जे जिला के कप्तान बा जिला अधिकारी बा ओकरा से आग्रह बा कि ये तरह के घटना के ध्यान दिया जाओ कि कहीं ना कहीं बिहार देवरिया मत बनो उ नरसंहार मत होको उ बड़ा वारदात मत होको एकरा खातिर ये जिला के पुलिस कप्तान ये जिला के जिला अधिकारी से आग्रह बा हाथ जोड़ के नहीं हो रहा बा कि कम से कम ये जे जाके अंचला अधिकारी बा जे वीडियो बा जे सीओ बा सबका से आग्रह बा कि ये तरह के समस्या के निपटारा करी बना नहीं मैच बॉक्स है तो देखते रहिए मैच बॉक्स वीडियो देखने खातिर बहुत बहुत धन्यवाद।